माँ देख तके कौन साड़ीटा पसंद लागत है? मोर सब लतुन साड़ी अलाई देही। तके कौन साड़ी पसंद लागत है बाछ ले। अरे बोहरिया तई तो एकदम बिछना में बाजार लगाई देले। तोर एखन तो काम है बाहर है की दरकार है नतुन साड़ी गिला ओलाइक ले। अरे माँ तो कितना चिंता करे ना लगी, मैं समटा बना तो एकला साड़ी पसंद कर। बोहरिया रहे दे इगिला साड़ी नहीं लगी मोके, इगिला इतना भारी भारी है साड़ी गिला नहीं लगी। रहे दे बोहरिया मैं निजरे साड़ी पिन के जाबो। केहो कोनो नहीं बोली तो एमने इतना सोचती। बोहरिया ते तो इतना गिला साड़ी निकलाई देहिस, एखन तहे पसंद कर दे मोके, ते जौनटा पसंद करके देबे मोके मैं ओहेटा पिनबो। तो ई साड़ीटा पिन, ई साड़ीटा तोके बहुत ভাল लगी। और इटा में सेट कोनटा पिनबे? मोके कोनो सेट उट नहीं लगी, रहेक दे मोर एकटा पातला चैन राखल आहे ओहेटा पिन के जाबो मैं। अरे मैं एकटा छोटले आहे तोके बहुत सुंदर लगी। नहीं बहु नहीं लगी रहेक दे। तই না चुपचाप बस मैं सब जगार कर देबो। हाँ एखन आरो चूड़ी लागी। हाँ दुल्हन बनाई दे मोके। हाँ तई भी न पागली आहिस। ए जे डांगर बोहरिया भी आई गेले। दीदी बट मैं पानी लेके आती। की बात है नहीं ऐसे फट से आई गेले। टुकुन सेंटर I रही सामान किने के लिए, सोचली टुकुन ढुक के जाबो आरो इतना गिला साड़ी यहाँ फैलाई के रख दे जे। अरे की बोलबे शादी जाबो बोल लीजे ओहे खातिर सब साड़ी निकलाई दे है। अरे मक्के बोलत है जौनटा पसंद लागी ओहेटा ले जा पिन के जाबे। मैं इतना मना कर ली लेकिन उमर बात सुनी होले न। ए डांगर बोहरिया शादी में हक्का है आरो मोरठी एकोटा नतुन साड़ी नहीं है, सब साड़ी गिला पूर्ण हो जाए। दे न मोके नतुन साड़ी एकोटा। माँ तो सोचेक भी किरकम पारले कि मैं निजर साड़ी तोके पिंधेक देब। एकटा बात कान खोल के सुन ले, मोर निजर वस्तु दूसरा के देख ले मोर एकदम पसंद नहीं के। मैं सोचली पैसा नहीं खे जखन नतुन साड़ी किरकम किनबो ओहे खातिर तोर से मांगत रही। होय ठीक है कोनो बात नहीं खे। शादी जाही की होले डांगर बोहरिया की सोचक लाग जाहिस? नहीं कोनो नहीं एमने। ले दीदी पानी खाई ले तनी बट कपड़ा गिला धुकाई दो नहीं तो पानी आही। तोय बट मोय ले आनथी कपड़ा गिला। नहीं माँ तोय दीदी संगे बैठ के बात कर, मोय ले आनथी कपड़ा गिला। बोहरिया मोर तो दबाए खत्म हो जाहे, बेटा के बोल रही तो भुलाए जाइले सब दिन आने के लिए। बोहरिया जा न तोहे आइन देबे। आरो आज मोर गाताटा बेसी कमजोरी लागत है, जा न बोहरिया ले आइन देबे। माँ मैं नहीं पारबो, जा तोहे ले आनबे। बोहरिया बेसी धुरिया भी तो नहीं खे, जा न बोहरिया आइन देबे। मोर गाटटा बेसी कमजोरी लागत है, नहीं तो मैं निजे जाई के ले आनती। मोर माथा भी घुरात है। देख तोके जाई का है तो जा तोय, मैं तो नहीं पारबो मोके एमने आलसी लागत है। तोर बेटा के फोन कर देबो ले आनी एक टाइम में। चा पी ले बोहरिया, चा ठंडा होते। रातुल ठीक आहे? हाँ ठीक आहे। अरे राहुल किरकम आहे? ऊ भी ठीक आहे। माँ ले आनली सब कपड़ा आइन के बारेंडा में घाट दही, सुकिए जाहे टुकुन टुकुन काचा आहे। अरे हाँ मैं तो भुलाए जाहे। तोके कोनो अजीब नहीं लगत है? अजीब केने अजीब लगी? तोय माँ के पिंधल साड़ीटा आरो एक बार पिंधबे, मैं तो केखनो नहीं पिंधबो। मोके तो कोनो अजीब नहीं लागत है, शादी के आगे कितना बार माँ के साड़ी पिंधी मैं, मोर ख्याल में तोय भी के जन पिंधिस। उटा तो माँ लगे उकर बाद दूसरा, लेकिन सास के पिंधल साड़ी काहे दीदी? साइज की माँ ना लगे दीदी, साइज भी माये लगे जदि मानबे तो। जानिस दीदी माँ के मोर केखनो साइज रकम नाइए देखाइल, सब दिन माँ रकमे देखाइल। एखन माँ हिया नाइखे बोल के नाई सोचबे मैं झूठ बोलथी, मैं झूठ नाई बोलथी। जिरकम मैं एके माँ मान लेही ई भी केखनो मोके बोहरिया ना बेटिए मानेल, बेटी रकमे मरम करेल। आरो के जन मोर से भी बेसी तखे मरम करत रहे, काहे कि तोय डांगर बोहरिया लगी, लेकिन तोय माँ के मरमे बुझ नहीं पाले, तोय के जन एके दिल से नहीं अपना ले, तोय हमेशा एके साइज के नजर में ही देख ले। माँ के नजर में नहीं, लेकिन मैं देखली दीदी रिश्ता मरम से बनेला। मरम देबे तो मरम मिली, तो निजरे मन में हिंसा रखबे तो दूसरा तक जितना भी मरम करी तो केखनो देख नहीं पाबे, जखन तक हिंसा के पर्दा नहीं गुचाबे।